भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। झन फंसबे तैं ये दुनिया के माया मोह के संगा गा। राम कहानी गंगा ए। राम कहानी गंगा गा, राम कहानी गंगा ए। चल भजन गाबो गा भाई, माया ला छोड़ के भजन गाबो। चल भजन गाबो रे भाई, माया ला छोड़ के भजन गाबो। चल भजन गाबो गा भाई, माया ला छोड़ के भजन गाबो। झन फंसबे तैं दुनिया के माया मोह में संगा गा, राम कहानी गंगा ए। झन फंसबे तैं ये दुनिया के माया मोह के संगा गा, राम कहानी गंगा। राम कहानी गंगा गा, राम कहानी गंगा। राम कहानी गंगा गा, राम कहानी गंगा ए। किरिया खा के आए हवन, नइ भुलावन सुरता। किरिया खा के आए हवन, नइ भुलावन सुरता। जियत भर हरि गुन ल गाबो, जियत भर, जियत भर हरि गुन ल गाबो, कट जाही सब विपता गा। तर जाबो गा भाई, माया ला छोड़ के भजन गाबो। चल भजन गाबो गा भाई, माया ला छोड़ के भजन गाबो। चल भजन गाबो रे संगी, माया ला छोड़ के भजन गाबो। ये कचलोया काया ए, ए फोकटोया माया ए। ये कचलोया काया ए, ए फोकटोया माया ए। छोड़ दव एकर पाछू गा, ये दुखवा के छाया ए। छोड़ दव एकर पाछू गा, ये दुखवा के छाया ए। डुबकी लगा लो ए गंगा मा, मन ला कर लो चंगा गा, राम कहानी गंगा ए। डुबकी लगा लो ए गंगा मा, मन ला कर लो चंगा गा, राम कहानी गंगा ए। राम कहानी गंगा गा, राम कहानी गंगा ए। राम कहानी गंगा गा, राम कहानी गंगा ए। हीरा सही नित काया पाके जनम नइ गवावन। हीरा सही नित काया पाके जनम नइ गवावन। गीता रामायण कथा कहानी, गीता रामायण, गीता रामायण कथा कहानी, गा लेबो मन भावन भरम मेटा लेबो रे भाई। माया ला छोड़ के भजन गाबो, चल भजन गाबो गा भाई। माया ला छोड़ के भजन गाबो, चल भजन गाबो रे भाई। माया ला छोड़ के भजन गाबो। ये माया के दुनिया, ये माया घर गुनिया। ये माया के दुनिया, ये माया घर गुनिया। ये जिंदगी के रेला में चार दिन के ठेला ए। ये जिंदगी के रेला में चार दिन के ठेला ए। लोक चोला मा झन रंगाबे, ये दुनिया के रंगा गा, राम कहानी गंगा। ये चोला में झन रंगाबे, ये दुनिया के रंगा गा, राम कहानी गंगा। राम कहानी गंगा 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 गा, राम कहानी गंगा। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। संकट मोचन नाम तिहारो, संकट मोचन नाम तिहारो। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसु। तुलसी तेरा गुण बड़ा, क्या नहीं तुझे में समान। बिना श्वास के जीव से लोह भस्म हो जा। अंगद कहई जाई मैं पारा, जिय संशय कछु फिर ते बारा। बोले गौरी शंकर भगवान की, बोलो सीताराम भगवान की, बोलो राधा कृष्ण भगवान की, बोले संत शिरोमणि तुलसीदास की, बोलिए अपने अपने दाई ददा की, बोलिए स्थान देवता की। विश्व वंदनीय भारत माता के दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, अउ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा ग्राम कुर्रा दिखे मा साक्षात अयोध्या नगरी के समान। जिहां आज संत शिरोमणि महात्मा तुलसीदास के जन्म उत्सव में एक दिवसीय मानस संगोष्ठी, तारनी महिला मानस मंडली, हरे राम मानस मंडली, जय बजरंग मानस मंडली व मां कौशल्या जिला मानस संघ के तत्वाधान में बालाजी शक्ति केंद्र पिपरौद के निर्देशन में आज विश्व के विख्यात युग दृष्टा, जेन धर्म में जोड़े के काम करिस, तैसन तुलसीदास महाराज के जयंती आज हम सब मनात हन। अइसन बेरा म पधारे हुए जतका भी विद्वान गुरुजन हे अउ जतका भी आयोजक समिति हे, गांव के दाई हे, बहिनी हे, दीदी हे, महतारी हे, सब झन के चरण में श्री राधे श्याम सीताराम मानस मंडली, ठेलका बांधा, अभनपुर, जिला रायपुर के नान्हे नान्हे लइका मन डहर ले साष्टांग प्रणाम हे, नमन हे, वंदन हे, एला स्वीकार कर। दाई हो, जब जब धरती में अनाचार पाप के बोलबाला होथे ना, तब तब भगवान अवतार लेथे अउ भगवान अवतार होके सब ल धर्म में जोड़े के प्रयास करथे। तभे तो कथे का, धर्म सेतु तुम पालक ताता। ए धरती के धर्म के रक्षा करे बर भगवान के अवतार होथे। ठीक वइसने त्रेता युग में भगवान के अवतार होइस, कलयुग में घलो भगवान के अवतार होइस। तुलसीदास महाराज के रूप में कथे ना, अरे आगी लगे आकाश में, झरझर गिरे अंगार, संत न होते जगत में, जल मरता संसार। अरे जल मरता संसार जगत को कौन बचाएगा? एक दिन ए धरती में राम, रहीम, अल्लाह, खुदा तो आए। खुदा के नेक बंदे बाबा तुलसीदास महाराज हम सब ला भक्ति में जोड़े के प्रयास करिस, जेकर बर का लिखिस दाई हो? कोनो कोनो कथे एला रामायण, त रामायण ला कोन लिखे हे? वाल्मीकि संस्कृत में लिखे हे, लेकिन बाबा तुलसीदास महाराज का लिखिस? रामचरित मानस। रामचरित मानस यहि नामा, होइहै हिरदय तुरत विश्रामा। बाबा जी रामचरित मानस के माध्यम से संसार के सब जीव ला विश्राम के, जेन राम ला पाए के रस्ता बताइस। लेकिन विडंबना हे दाई हो, आज ओ राम ह घलो भक्ति ल खोजत हो। भक्ति कोन ए जानथव? भक्ति ला पाए बर तीन झन निकलिस, एक झन संत निकलिस, एक झन महंत निकलिस, अउ एक झन पुरुषार्थवान निकलिस। पुरुषार्थवान ला पूछिस, जे ताकत में, बलवान में, शक्तिशाली रिहिस, कस जी ते काला खोजत हस किहिस, त मैं शक्ति ल खोजत हंव किहिस। त शक्ति कोन ए जानथव वो? या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओ पुरुषार्थ पुरुष हे तउन माँ दुर्गा ल खोजत रिहिस। काबर जानथे, ये दुर्गा के शक्ति ला प्राप्त कर लूं तो संसार में मोर ताकत सदा बरकरार रही किहिस। महंत ल पूछिस, ते कोन ल खोजत हस? त महंत कथे, भैया, मोला जिंदगी में शांति चाहिए किहिस। त शांति कोन हे? शांति सीता समानीता आत्मा रामो विराजिता। तुलसीदास महाराज जइसे महंत हे तउन संसार में सबला शांति के प्रसाद बांटे बर किहिस कि भैया, ये शांति ल अपन हृदय में धारण कर लो। मैं वो दुखिया के बेटी शांति के बात नइ करत हंव, न सुकालू के बहू शांति के बात नइ करत हंव। अरे, मैं तो वो शांति के बात करत हंव, जेकर कथा ला सुने के बाद जीव हे तउन अपन आप में शांत हो जथे, सरल हो जथे। अब भक्ति किहिन, भक्ति कोन ए किहिस, त भक्ति स्वतंत्र सकल गुण खानी, सब गुण के देवैया कोन हे? भक्ति माता सीता हे, तेला कोन खोजत हे? संत हा। काकर? हनुमान जी हे तउन हा। आ त्रेता युग में माता सीता रूपी भक्ति के हनन हो गे। त्रेता युग में नहीं दाई हो, जब जब ना धरती में अनाचार पाप बढ़थे, तब तब भक्ति के हनन हो जथे। राम जी पहिली खोजिस, अउ खोजिस कइसे? जानकी तैं हर कहाँ लुका गे वो, रघुराई बिन कइसे पहाबे ना। राम जी खोजत हे अउ कथे, तोल खोजत हंव बन बन में, सुन्ना हिरदय के अंगना में, सुरता लमा के मैं हा तो। राम जी खोजत हे। राम का हे? ज्ञान हे। ज्ञान रूपी राम अपन पत्नी ला खोजत हे, सीता ला। अउ उही सीता ला खोजत खोजत का कथे? कोनो देखे होहू मोर सीता ला ओ, कोन लेगे हाबे चोरा के। जंगल झाड़ी पहाड़ पर्वत खोजत हंव बिलखा के, कोनो देखे होहू ते बता दव, मोर सीता ला लेगे चोरा के। है ना? आज वो सीता के खोज करे बर पांच आदमी निकलिस, नल, नील, जामवंत, अंगद अउ हनुमान। 100 जोजन समुद्र हे, समुद्र के तीर में देखथे, अरे ददा रे, ए समुद्र ला का किहिस? संपाति बताइस, मैं देखहूं तुम नाहीं, गिध धई दृष्टि अपार, बूड़ भयो न करतेंव कछुक संभार। ए 100 जोजन समुद्र के ओ पार रावण के अशोक वाटिका में माता सीता हे तउन रोवत पड़े हे। ओला पाना हे तब ये 100 जोजन समुद्र ल पार करहूं किहिस। सब झन अपन अपन बारी ल अजमाइस। जवान कथे जादा से जादा 4 किलोमीटर, लइका कथे 2 किलोमीटर, सियान कथे, हैं? त अइसन में नहीं बने। त कहीं भी जाना हे या करना हे ना, त सोच के करना चाहिए। सुनिस चार के अउ करिस अपन मन के, है नी? तभे कथे सियान मन, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, अरे काम बिगाड़ो आपनो जग में होत हंसाए। हनुमान जी महाराज हमला का करे बर हे? बइठे हे चुपचाप, है ना? काबर? ओला स्वयं प्रभा कहे रिहिसे, मूंदेहु नयन विभर तजि जाहु, ते अपन आँखी ल मूंद ले, तोल सीता जी मिल जाही किहिस। तेकर सेती हनुमान जी चुप्पे चाप आँखी ल मूंद के बइठे। अब देखथे, बड़ा विचित्र बात हे, उहाँ एक झन सियान रिहिस, जेला कथे जामवंत। जामवंत देखथे, एकर मन के क्षमता नहीं ओ पार जाए के। तब उही समय कथे कि अंगद कहई जाऊं मैं पारा। अंगद कथे, भैया, मैं पार जा सकथंव, लेकिन एक ठन संदेह हे किहिस। का संदेह हे? जाए बर तो चल दूहूं, जवानी जोश हे ना, लइका मन होश खोजत हे, एकरे सेती कथे, "जाय बर चल दूहूं, लेकिन लहुट के आय में मोला संदेह हे," किहिस। अउ के ठन संदेह हे, बारी बारी से रखे के प्रयास करहूं, आप मन गने के प्रयास करहू। आवव, एक भजन के बाद, है ना, अंगद महाराज के विचार रखबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। संत शिरोमणि भगत राम के जग में अमर तोर नाम। संत शिरोमणि भगत राम के, संत शिरोमणि भगत राम के, जग में अमर तोर नाम। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाऊं। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाऊं। संत शिरोमणि भगत राम के, संत शिरोमणि भगत राम के, जग में अमर तोर नाम। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाऊं। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाऊं। संवत 1554 अउ शुक्ल सप्तमी सावन के। शुक्ल सप्तमी सावन के, शुक्ल सप्तमी सावन के। जन्म धरे रहे धरती मा भगत राज मन भावन के। जन्म धरे रहे धरती में भगत राम मन भावन के। जन्म धरे रहे धरती मा भगत राज मन भावन के। जन्म धरे रहे धरती मा राम मन भावन के। अवतरेस तब रोए नहीं ते। अवतरेस तब रोए नहीं ते, अवतरेस तब रोए नहीं ते, मुख से बोले राम। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाऊं। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाऊं। धिक्कारिस जब रत्नावली तब हृदय में उपजिस ज्ञान गा। हृदय में उपजिस ज्ञान गा, हृदय में उपजिस ज्ञान गा। माया मोह सब भरम मिटा गे, भागिस सब अज्ञान गा। माया मोह सब भरम मिटा गे, भागिस सब अज्ञान गा। माया मोह सब भरम मिटा गे, भागिस सब अज्ञान गा। माया मोह सब भरम मिटा गे, भागिस सब अज्ञान गा। राम नाम के भक्ति मिल गे, राम नाम के भक्ति मिल गे, राम नाम के भक्ति मिल गे, सरग बरोबर छाँव। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाँव। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाँव। शिव भोला पार्वती के आशीष ला जब पाए गा। आशीष ला जब पाए गा, आशीष ला जब पाए गा। लिखे रामायण रामचरित तैं नर नारी सब गाए गा। लिखे रामायण रामचरित तैं नर नारी सब गाए गा। लिखे रामायण रामचरित तैं नर नारी सब गाए गा। लिखे रामायण रामचरित तैं नर नारी सब गाए गा। ये कलजुग बर गंगा बोहा गे। ये कलजुग बर गंगा बोहा गे, ये कलजुग बर गंगा बोहा गे, घर घर गली अउ गाँव। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाँव। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाँव। संत शिरोमणि भगत राम के, संत शिरोमणि भगत राम के, जग में अमर तोर नाम। हे तुलसीदास महाज्ञानी, तोला सौ सौ माथ नवाँव। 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 भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। आओ चलथन। अंगद महाराज कोन ए जानथव? बाली के बेटा। अउ बाली जे दिन प्राण ल त्यागिस, ते दिन भगवान राम ल अंगद के हाथ ल दे के कथे, प्रभु, यह तनय सम मम विनय बल, कल्याण पद प्रभु कीजिए। त अंगद कोन ल कथे दाई हो जानथव? आजकल के युवा वर्ग ला। जेन समाज में क्रांति लाए के प्रयास करथे, समाज ला सदगति के ओर ले जाए के प्रयास करथे, जेकर विचार अलग रथे, ओला कथे अंगद। तो अंगद ह काबर बोलत हे जानथव? अंगद कहई जाई मैं पारा, पहली कारण। ध्यान दे के सुनत रहू ना। अच्छा, जब पांचों झन दक्षिण दिशा जाए बर निकलिस ना, त पाछे पवन तनय सिर नावा। हनुमान जी महाराज राम जी के प्रणाम करथे, प्रभु, हमला दक्षिण दिशा जाना है। त राम जी का दिस दाई हो? मुद्रिका दिस ना, अब मुद्रिका दे के कथे, बेटा हनुमान, जब भी ते सीता ल देखबे ना, मोर दुख ला बता देबे, है ना? आज तोर बिना ये राम हे तउन अधूरा हे। ये कोन बोलिस? राम जी ह। लेकिन वो सब बानर हे तउन भूख प्यास के मारे, अब प्यास के मारे थर्रा गे, कोनो बोल नहीं सकत हे। अब विचार करके देखो, 100 जोजन समुद्र हे दाई हो, जिहाँ अथाह पानी हे वो, हवे नहीं पानी, वो पानी पी सकथे का? काबर नहीं पिए? समुद्र के पानी कइसे रथे? खारा रथे। एकर सेती बानर सेना जउन सीता के पता लगाए बर गे हे, तउन प्यास में व्याकुल रहे। उकर मुंह से बानी नहीं निकलत रहय। तब अंगद महाराज हे तउन कथे, तुहर मन के दिमाग सठिया गे हे कथे। ये युवा वर्ग के विचार, युवा हे तउन बिल्कुल अपन दिमाग में रखथे। अरे तुमन ला मालूम नहीं हे जी, जामवंत महाराज ते कहत हस कोन जाही 100 जोजन समुद्र पार करे बर, हे नी? अरे ते स्मरण कर, जे समय पांचों झन निकलेन तब नेशनल सर्टिफिकेट राम जी हे तउन कोन ला दे हे दाई हो? कोन ला दे हो? हनुमान जी ला ना। प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गयो अचरज नाही। हनुमान जी महाराज ला मुद्रिका रूपी सर्टिफिकेट दे चुके हे। एकर सेती अंगद महाराज कथे, कस जी, तुमन ला अतका सुरता नइ आवत हे, लंका जाए बर 100 जोजन पार करे बर। अंगद महाराज बतात हे, हनुमान जी नेशनल सर्टिफिकेट मिले हे। मिले हे नहीं? लंका यात्रा के सर्टिफिकेट कोन ला मिले हे? हनुमान जी ला। अब हमन जबरदस्ती जाबो त बेकार हे ना। एकर सेती अंगद महाराज विचार ला रखथे, अंगद कहई जाऊं मैं पार। पहली बात। दूसरइया बात कथे, ठीक हे भाई, अब शब्द के अर्थ म चलथन, मैं लंका चल दूहूं, लेकिन उहां लहुट के नहीं आ सकंव। काबर? रावण के बेटा जेकर नाम अक्षय कुमार, अउ अक्षय कुमार अउ अंगद दुनों झन एके स्कूल में पढ़त रहय। सुनत ह दाई हो, त अंगद के पाछू में अक्षय कुमार बइठे, अउ गुरुजी नी देखे तहन ओकर पूछी ल धर के मुरकेटे के शुरू कर दे। अब पूछी म दरद होय ना, त अंगद ह चिल्लाय। गुरुजी कथे, "कस रे अंगद, ते कइसे करत हस, पढ़े ला आत ते हूँ, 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 अइसे करत रथस।" "देख ना गुरुजी, मोर पाछू म बइठे हे अक्षय कुमार ह, मोर पूछी ल धर के मुरकेटत हे, दरद होथे तब कथंव।" "नहीं रे अक्षय कुमार, चुपचाप बइठ के पढ़व," किहिस। एक घांव होगे, दू घांव होगे, अंगद सहत हे, काबर स्कूल में शांति बना के पढ़ना हे ना। तीसरइया घांव अइसने करिस ना, अंगद के दिमाग खराब, धरिस अक्षय कुमार ला उठा के पटक दिस। पटकिस त ओकर आगू के दू ठन दांत टूट गे अउ रोए लगिस, "गुरुजी, अंगद मार दिस, मोर दांत टूट गे, लहू लुहान होगे।" गुरुजी कथे, "कस रे अंगद, ते काबर मारेस?" "हैं? देख ना गुरुजी, दिन भर मोर पूछी ल धर के मुरकेटत रहिस, तेकर सेती मारे हंव," कथे। "अतका दिन ले मार लेस ते मार लेस अंगद, लेकिन अब ते अक्षय कुमार ला मत मारबे, कहीं अक्षय कुमार ला ना, हैं, तोला मारही त फेर सीधा ऊपर चल देबे," किहिस। एकर सेती अंगद हे तउन ओ दिन से गुरुकुल ला छोड़ के भागे रिहिस। अउ वो जानत रहय अक्षय कुमार कोन हे, रावण के बेटा हे। अउ जाहूं त बिल्कुल मोर ओकर मुलाकात होही। एकर सेती किहिस अंगद कहई जाई मैं पारा। फिरती बार, है नी, गे बर चल रहे हो, अब अक्षय कुमार पहुंचा ली, तहन मोला मार डरही, मैं लहुट के नी आ सकंव। एकर सेती कथे, मोला संशय हे भइया, मैं जाए बर चल दूहूं, लेकिन लहुट के वापस नहीं आ सकंव। ये अंगद के मंत्रणा हे। पहिली मंत्रणा दिस ते ज्ञान के भाषा से दिस, अब कर्म के भाषा से देवत हे, अब धर्म के भाषा से जाने के प्रयास करबो। पहिली के सियान मन का कहे जानथव? अंगद जाने भुड़ू लुपजे कथे, है नी? अच्छा, अंगद के दाई का नाम रिहिस? तारा। अउ ओकर बड़े दाई का नाम रिहिस? जनम दिस ते दाई का नाम रिहिस? मंदोदरी ऋषि मुनि के आश्रम में ऋषि मुनि मन यज्ञ करिस अउ यज्ञ में ना खीर के प्रसादी बांटथन, तइसने खीर के प्रसादी बनइस अउ ओ प्रसादी में एक ठन मेचका ह कूद के प्राण ला त्याग दिस। ओ खीर ला ऋषि मुनि मन कथे जी, ये खीर अपवित्र हे, ठंडा कर दो। नदिया में गिस ना, त जल के सानिध्य पाइस, त वो मेचका हे, तउन ह लड़की के रूप में परिणित हो गे। अउ ऋषि मुनि मन ल कथे, महाराज, मोला छोड़ के मत जाव, मैं तुंहरे संग रहूं। वो लड़की हे तउन 14 साल के हो गे। कथे, एकर विवाह कर दिया जाए। त पंपापुर के राजा बाली निमंत्रण दिस, बाली, हमर पास आबे, एक झन लड़की हे, तोर संग बिहाव कर देबो। ओती लंका के रावण, कुछ ऋषि मुनि मन जा कथे, महाराज रावण, हमर घर एक लड़की हे, ते आबे, ओकर संग तोर बिहाव कर देबो, किहिस। बाली के नियम रहय दाई, रोज के सातों समुद्र ल जब तक के दर्शन नी कर लेतिस ना, तब तक के पानी नी पिए। अउ वो ह सातों समुद्र के परिक्रमा करत करत ना 12 बज गे। रावण हे तो नहाइस धोइस, 10 बजे खा पी के अपन विमान में चलते बनिस। ऋषि मुनि मन किहिस के इही लड़की हे, ओकर संग बिहाव करके विदा कर दिस रावण ला। लड़की के नाम नी धरा हे दाई हो। काय, ऋषि कन्या हे ना, लड़की के नाम ऋषि कन्या हे। रावण मन लगा के लेगत हे, हैं, बाली पहुंचिस, कस जी, तुमन मोला निमंत्रण दे हो, लड़की हे कहिके, मैं लड़की बर आए हंव। कहाँ हे भइया लड़की, बता तो। तोर अवई म देरी हो गे बाली, हैं, रावण हे तउन ह मन लगा के लेगत हे, तोर में क्षमता हे ते तन लगा के ले ले किहिस। हे ना? अब बाली दउड़े लगिस, वो लड़की ल पाए बर जेला रावण ह रथ में बइठार के लेगत बिहाव। लेकिन विडंबना हे, वो लड़की गर्भवती रिहिस। जानत रिहिस, ये रावण ह मोर पति बन के लेगत हे, अउ कहीं जान डरही, ये गर्भवती हे कि त मोला जिंदा नी बचाय। अउ वो सुने घलो रिहिस कि रावण के गर्जना से गर्भपात हो जथे कहिके। रथ में बइठे बइठे वो लड़की कथे, कस पति देव, मैं जाए बर तो जात हंव तोर संग में, लेकिन सुने हंव तोर गर्जना से का धरती कांप जथे कथे, आकाश थर्रा जथे कथे, एक घांव गरज के देखा देतेव किहिस, हे ना? त जइसे गर्जना होथे नहीं वो सावन में, सावन में बरसा ना बरसे भइया, भादों में बिजली ना चमके राम। लेकिन मंदोदरी के आदेश ला पाके, हे ना, वो लड़की के आदेश ला पाके रावण जोर से दहाड़ के गरजथे, अउ जइसे गरजथे ना, तहन वो लइका हे पेट से गिर के भुड़ू पर जरथे। ओकरे सेती कथे अंगद जाने भुड़ू में पैदा होय, हे ना। रावण मन लगा के लेगत हे, बाली पहुंच गे रावण, जेन लड़की ल ते लेगे बर आहस, उहीच लड़की ल महूं लेगहूं कथे। तोर में क्षमता हे त लगा खींच ले किहिस। अब देख दाई, रथ में बइठे लड़की ना, तन लगा के खींचत हे बाली हा। एकर सेती ओकर का नाम होइस ओ? तारा। बोलो तारा मैया की। मन लगा के रावण लेगत हे मंदोदरी ल, तेकर सेती ओकर नाम मंदोदरी होइस। बोलो मंदोदरी माता की। एक लड़की के दू भाग, हे ना। अब लइका ल धर के बाली हे तउन ह तारा सन में आवत हे, लइका भुड़ू म परे हे, रोवत हे। ओ कथे, "ए काकर लइका हे महाराज?" "अरे छोड़ ना, काकरो लइका होय, हमन ला का करना हे?" लेकिन ओ दाई ह जानत रहे मोरे बेटा हे कहिके। "नहीं महाराज, ये रस्ता म पड़े हे, चल लेके हमन एकर पालन पोषण करबो" किहिस। तेकर सेती अंगद कथे, "जाय बर तो चल दूहूं, लेकिन मोर दाई मंदोदरी हवे, अब्बड़ दिन में आहस रे बेटा अंगद, मत जा, इहिचे रेहे रा कही तहन ओकरे माया म भुला जहूं।" तेकर सेती कथे अंगद कहई जाई मैं पारा, जिय संशय कछु फिरते बारा। इही मोर जी में संशय हे, एकर सेती मैं जाय बर तो चल दूहूं, लेकिन आय म मोला संदेह हे। अंगद महाराज के विचार ये होथे। आवा आगे चर्चा करबो एक भजन के बाद। बोलिए राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। दुनिया में आए करम कर ले हो रे। दुनिया में आए करम कर ले, संगी चोला तर जाही नार तोर हे। तैं धरम कर ले, संगी चोला तर जाही नार तोर। ये तैं राम के गुण गा ले, भगवान के गुण गा ले, तैं राम के गुण गा ले, भगवान के गुण गा ले। हो तोरे जिनगी के नैया हो जाही तोर पार, सब जिनगी संवर जाही तोर। हो तोरे जिनगी के नैया हो जाही तोर पार, सब जिनगी संवर जाही तोर। अरे सब जिनगी संवर जाही तोर। हाँ, सब जिनगी संवर जाही तोर। प्रभु हे खेवैया, धरे हे पतवार। हो रे। प्रभु हे खेवैया, धरे हे पतवार। झन माया म भुलाबे नार तैं, हे बुड़ जाबे मझधार। झन माया म भुलाबे नार तैं। तैं राम के गुण गा ले, भगवान के गुण गा ले, तैं राम के गुण गा ले, भगवान के गुण गा ले। हो तोरे जिनगी के नैया हो जाही तोर पार, सब जिनगी संवर जाही तोर। हो तोरे जिनगी के नैया हो जाही तोर पार, सब जिनगी संवर जाही तोर। अरे सब जिनगी संवर जाही तोर। अरे सब जिनगी संवर जाही तोर। ये काया तोर माटी अउ माटी होही मोर। हो रे! काया तोर माटी अउ माटी होही मोर। तें हा हिरदय ले संगी ना रे तोर। ये दे नित हरि हरि बोल। तें हा हिरदय ले संगी ना रे तोर। ये तैं राम के गुण गा ले, भगवान के गुण गा ले, तैं राम के गुण गा ले, भगवान के गुण गा ले, हो तोरे जिंदगी के नैया हो जाही तोर पार, सब जिंदगी संवर जाही तोर। हो तोरे जिंदगी के नैया हो जाही तोर पार, सब जिंदगी संवर जाही तोर। हरे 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 सब जिंदगी संवर जाही तोर। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। साधुवाद, साधुवाद, साधुवाद। और हमारे महानुभाव के द्वारा आपको सादर विदाई अभिनंदन किया जा रहा है। श्री राधे श्याम मानस।